सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज अक्षय नवमी है, लोग करतन औरा के पूजा। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू अंबाला से राफेल में भरलर उड़ान। गृह मंत्री अमित शाह बिहार के चुनावी सभा में साफे कह दिलन कि प्रधानमंत्री और मुख्यमंत्री के वैकेंसी अभी खाली न है। विपक्षी नेता राहुल गांधी कहलन कि नीतीश कुमार के रिमोट से भाजपा चला रहा है। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिहार के मुजफ्फरपुर और छपरा में सभा के करतन संबोधित। मार्च से मोबाइल पर कॉल करे वाला के असली नाम लौके लगत। एनडीए के घोषणा पत्र आज जारी कैल जा सका है। कर्नाटक में आरएसएस के कार्यक्रम में भाग लेवे पर 4 गो शिक्षक के कारण बताओ नोटिस जारी कैल गेल है। 6 महीना लेल जमानत पर बलात्कारी बाबा आसाराम जेहल से बाहरे आ गेल। उत्तर प्रदेश के बहराइच में एगो नाव पलटल, जेकरा में 8 आदमी हो गलन लापता। मध्य प्रदेश के मुनैरा में सरसों तेल भरल टैंकर पलट गेल, लोग तेल लुटेला अफरा तफरी मचा दिलन। छत्तीसगढ़ के बीजापुर में 51 गो माओवादी कैलन आत्मसमर्पण। 6 बच्छर बाद आज दक्षिण अफ्रीका के कसान शहर में मिलतन अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप और चीन के राष्ट्रपति शी जिनपिंग। गाजा में फिर से इजराइल कैलक है हवाई हमला, 81 आदमी के है मौत के खबर। उत्तर कोरिया समुद्र के सतह से मार करे वाला मिसाइल के कैलक सफल परीक्षण। गया जी गौरक्षणी में धूमधाम से मनावल गेल गोपाष्टमी। उप निर्वाचन आयुक्त मनीष गर्ग गया जी में घूम घूम के मतदान केंद्र के लेलन जायजा। टेकारी के हम प्रत्याशी पूर्व मंत्री डॉक्टर अनिल कुमार पर दिघौरा गांव में जानलेवा हमला कैल गेल। प्रशासन 9 आदमी के कैलक है गिरफ्तार। बेसी भीड़ भाड़ के चलते 15 नवंबर तक गया जी रेलवे स्टेशन पर प्लेटफार्म टिकट न भेटाए। आओ अब कुछ खेल के समाचार। महिला विश्व कप के दोसर का सेमीफाइनल आज भारत और ऑस्ट्रेलिया के बीच खेलल जाए। कल खेलल गेल सेमीफाइनल मैच में दक्षिण अफ्रीका इंग्लैंड के 125 रन से हरा के फाइनल में जगह बना लेलक। पहिलका T20 match Australia के साथे पानी के चलते रद्द हो गेल। इंग्लैंड से दोसर का वनडे भी न्यूजीलैंड जीत लेलक। जहां तक मौसम के सवाल है, चक्रवाती तूफान मोथा के चलते मौसम के मिजाज एकदम से बदल गए। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।